अरे का ये सखी का करत हो? अरे सखी ऐसे बस घूमत टहरे चली आए। आज हम एक बड़ा खराब सपना दिखले रहनी। का सपना देखले रहलो? सुना बतावा तनी हमको। जौनपुर टेसनिया और रेलिया खूब धमकई सैया मोरया वैया हो नयनवा दूनो फारकई। सोनवा के थाली में जेवना परोसनी। सुनू सखी सपने में। हाँ सखी। सोनवा के थाली में जेवना परोसनी जेवना न जेवै कर जवा मोर करकई सैया मोरया वैया हो नयनवा दोनों फारकई। और सुना सखी आगे का दिखले रहनी। का हो का देखले रहलू बतावा। लोटवा गिलसिया में जलवा भरवनी। अच्छा। लोटवा गिलसिया में जलवा भरवनी पनिया न पिए गिलसिया भर छलकई पनिया न पिए गिलसिया भर छलकई राजा मोरया वैया हो नयनवा दोनों फारकई। और ध्यान